सीपत के ग्रामीण क्षेत्र के शासकीय स्कूल मन आज 9वीं अउ 11वीं कक्षा के परीक्षा परिणाम घोषित करे गइस, जेमा कार्यक्रम के मुख्य अतिथि सीपत क्षेत्र के सरपंच संघ अध्यक्ष संतोष भोई रहिस। परीक्षा परिणाम घोषित करे के मौका म वक्ता मन उत्तीर्ण छात्र छात्रा मन ला बधाई देत हुए कहिस के विद्यार्थी मन ला शिक्षक शिक्षिका के सम्मान करत हुए अनुशासित होके पढ़ाई करना चाहिए। जेन विद्यार्थी मन परीक्षा म असफल होए हे, ओमन ला निराश होए के कोनो जरूरत नइ हे। ओमन ला अपन आत्म अवलोकन अउ आत्म परीक्षण करे के जरूरत हे। असफलता एक चुनौती आय, ओला हमन ला सहज स्वीकार करे के जरूरत हे। असफलता ले ही सफलता बर प्रेरणा मिलथे। ए बेरा म शाला के सब्बो शिक्षक, शिक्षिका अउ छात्रा मन उपस्थित रहिन। 11वीं का जो परीक्षा परिणाम घोषित हुआ है, उसमें हमारे विद्यार्थी जो हैं, उन्होंने बहुत अच्छा काम किया है। कुछ ने 90 से ऊपर परसेंट लाया है, कुछ बच्चे जो हैं 80 से ऊपर हैं। तो इस प्रकार सारे बच्चों ने अपना बहुत अच्छा संपूर्ण दिया है। तो इसके लिए मैं हमारे पूरे स्टाफ को धन्यवाद कहना चाहूँगी। और जो छात्राएं अच्छा किए हैं, वे छात्र और आगे बढ़ें, इनकी शुभकामनाएं हमारे। हाई सेकेंडरी स्कूल सीपत बॉयज़ स्कूल में 9वीं और 11वीं का परीक्षा परिणाम घोषित हुआ है, जिसका हम लोगों ने बहुत दिन से इंतज़ार कर रहे थे। इस बार का परीक्षा परिणाम बहुत ही अच्छा आया है, सभी बच्चे अच्छे अंकों से पास हुए हैं। हम 12वीं की परीक्षा की तैयारी अच्छे से करेंगे। सभी बच्चे पढ़ाई में लग चुके हैं और